बहुत दिन के बाद खेसारी लाल यादव एक गाना गाते हैं, वो भी बोल बम का गाना गाते हैं। और खेसारी लाल यादव का ये बोल बम का गाना इतना जल्द ट्रेंड में आ जाता है, नंबर 2 पर म्यूजिक सेक्शन में ट्रेंड कर रहा है। भाई पावर तो है खेसारी लाल यादव में। ये जब भी आते हैं गाना वायरल हो जाता है। जिस गाने का नाम है मजनुआ के भाड़ा से देवघर जाई। जी हाँ दोस्तों, आप सही सुने, मजनुआ के भाड़ा से। जो गाना के लिखले बड़न कृष्णा बेदर्दी और एक म्यूजिक डायरेक्टर बड़े आर्य शर्मा। खेसारी लाल यादव जब भी आवेला लेट बट ग्रेट। खेसारी लाल यादव भाई नाम ना ब्रांड हो, काहे सिंगर जब भी गाना मार्केट में आवेला ट्रेंड करे लागल। कोनो भी छोट मोट चैनल से हो चाहे बड़ चैनल से हो, खेसारी लाल यादव को गाना ट्रेंड करल अनिवार्य बा भाई। जो इनकर फैन बेस बा नु बहुत कट्टर फैन बेस बा। इनकर गाना कोनो भी बहुत दिन के बाद गाना आइल बा। इनकर वो बोल बम के सावन के गाना आ गइल बा खेसारी लाल यादव के। भाई सावन के गाना खेसारी लाल यादव बहुत ज़्यादा गाना गावत रहन, लेकिन ई एगो ऐसन एग्रीमेंट में फंसल बड़न खेसारी लाल यादव कि गाना इनकर बहुत कम हो गइल बा। लेकिन कम गाना अइला के बाद भी खेसारी लाल यादव का हतना चर्चा नंबर 2 पर म्यूजिक सेक्शन में ट्रेंड करता। खेसारी लाल यादव का गाना जो उनकी मजनुआ के भाड़ा से देवघर जहन खेसारी लाल यादव गाना बाटे बहुत प्यारा, बहुत बवाल गाना बाटे। वो भी भक्ति गाना बाटे खेसारी लाल यादव के। खेसारी लाल यादव से भाई को हाथ मिला सकेला। जब भी आवेलन लेट आवेलन बट ग्रेट आवेलन, बहुत मस्त गाना लगा था। एक बार तू जरूर गाना के सुनी हो, प्यार दुलार जरूर बरसैया खेसारी लाल यादव। कहे गाना नंबर 1 पर आज साल तक